राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबन के स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बाद। सांसद में राजा भैया। उत्तर प्रदेश के सियासत में राजा भैया के नाम से एके जाने मशहूर हमें और ऊ हमें प्रतापगढ़ के कुंडा क्षेत्र के विधायक रघुराज प्रताप सिंह। आजादी मिलने के बाद से रजवाड़न के पहचान बदलने के बादो भले अब केहू राजा नइखे कहा, लेकिन भदरी राज परिवार के राजकुमार के अब्बो राजा भैया ही कहल जाला। कुंडा के भदरी रियासत के रजवाड़ा से लेके लखनऊ के राजनीति तक ले राजा भैया के अपन अलगे रुतबा बा। यह रुतबा के अंदाजा यही बात से लगावल जा सकेला जे जब ही पहली बार 1993 में कुंडा से निर्दल चुनाव लड़के विधायक बनल रहना, तब से लेके आज 2022 के चुनाव ले कुल 7 दफा वो चुनाव जीतत और विधायक बनत चली आवल हमें। कुल 7 बार में से 6 बार तो निर्दलीय चुनाव लड़के विधायक बनल रहना, जबकि 7वीं बार विधायक वो अपने पार्टी जनसत्ता दल पर चुनाव लड़के बनल है। राजा भैया के एगो बड़बर खासियत औरी है जे प्रदेश के सियासत में चाहे कितनो उतार चढ़ाव आवे, ओकर कौनो प्रभाव इनके ऊपर नहीं पड़ेला। लगभग कुल सरकारन में मंत्री बनत रहल बाना। बीजेपी के एक जने नेता रहना कल्याण सिंह, जो मुख्यमंत्री भी रहना। एक बार वो इनके कुंडा के गुंडा कहले रहना, लेकिन बाद में जब उनकर सरकार बनल तो ओहू में राजा भैया मंत्री बनावल गईलन। लेकिन इतना बड़वर भौकाली नेता होखले के बादो ए जो उनकर जान सांसद में पड़ गई बा, वो सांसद ऐसन जौन घटला के बजाय बढ़त जाता। काहे से जो आज से लगभग दशक पहले 2012 में कुंडा में एगो पुलिस क्षेत्राधिकारी जियाउल हक के हत्या हो गई रहे। उसमें राजा भैया पर भी इल्जाम लगल रहे, जेकरे वजह से उनके ओई दिन मंत्रिमंडल से हटावल भी गई रहे। काहे से कि राजा ओ घड़ी मुख्यमंत्री अखिलेश यादव के कैबिनेट में बड़का मंत्री रहना। हालांकि बदवा में जब सीबीआई के जांच में इनके बरी कर दिहल गई, तब फिर इनका के दोबारा मंत्री बना दिहल गई रहे। लगभग ठंडा बस्ता में पहुंच गई रहे वो हत्याकांड के मामला सुप्रीम कोर्ट के एगो निर्णय से फिर ये घड़ी चर्चा में आ गई बा। कोर्ट के फैसला से राजा भैया और उनके जनसत्ता दल के सांसद अब बढ़े वाला लगा था। खासकर ऐसा समय में जब लोकसभा चुनाव होखे वाला बा और राजा कोनो बड़बर पार्टी के साथे गठबंधन बनवला के फेरा में बाड़न, उनके एह मुहिम के नुकसान हो सकला। आवे वाला इस चुनाव में राजा भैया अपने जनसत्ता दल से 3 लोकसभा सीटन पर उम्मीदवार उतरला के तैयारी कर रहल बाना। हालांकि 2018 में बनल अपना ए पार्टी से 2019 के लोकसभा चुनाव में भी टिकट दहले रहलन, लेकिन ओजुनी मोदी लहर के चलते इनके एको सीट पर जीत नहीं मिलल रहे। अलबत्ता 2022 के विधानसभा चुनाव में उनकर 2 गो विधायक जरूर बन गईलन। प्रभाव के मामला में यह मानल जाला कि राजा भैया और उनके पार्टी के प्रभाव प्रतापगढ़ और ओकरे इर्द गिर्द के जिलन में ठीक ठाक बा। यही मारे राजा भैया इलाका के 3 गो सीटन पर अपन उम्मीदवार उतारे के तैयारी एबेरी कर रहल बाना। मायावती और अखिलेश के रिश्ता ठीक न होखले के चलते मानल ई जा रहल बा जे उनकरा लोगन से तना ही, लेकिन बीजेपी की ओर से हो सके 1-2 सीटन के गठबंधन पर इनकर मामला फरिया जाए। लेकिन यह जुनी दिक्कत ई बा कि अगर जियाउल हक हत्याकांड के जांच के मामला ढेर तूल पकड़ लेहलस तो ऐसे उनकर ए चुनावी योजना पर पानी पड़ सकेला। इतने ल नहीं, यह मामला के अलावा भी पिछले कई महीनन से राजा भैया लगातार कोनो न कोनो कारण से सुर्खियन में बनल रहल बाना। कब्बो अपने मेहरारू भानवी सिंह से तलाक के लेके तो कब्बो उनकरा जरिए लगावल बेविचारी आरोपन के लेके। ऐसा स्थिति में देखल दिलचस्प ई बा कि जियाउल हक मामला में आगे अब का हो रहल बा। अगर जांच में राजा भैया के हाथ होगला के तनिको प्रमाण मिलल तब्बे दिक्कत बा, नहीं तो कोनो खास दिक्कत नहीं होके चाहिए। एक कार्यक्रम में आज बस इतना ही। फिर मिलब आप सबन से यही समय यही चैनल पर यही कार्यक्रम में। तब तक खातिर राम राम।